भोभला, कहाँ जात हस? भारी टेंशन में लगत हस। का बताऊं भाई रे तोला मेहा, मोर तो अलगे साले दिक्कत चलत हे। साले ह गा सोचे रहूं काय काय हो गे ना रे। अरे, एमे सोचे वाला बात ए हे कि तहूं सोचथस रे, ए सबले बड़े ताज्जुब के बात हे यार। बेटा, ते ज्यादा ना टिंग फाट मत कर, हाँ, मोर क्रोध ला जानस नहीं ते, हाँ, भस्म कर दूं तोला इही मेर, हाँ। बेटा, तोला ना इही मेर दू कुटका कर दूं मैं मोर मंत्र से, ते काला जानबे रे। हाँ, मैं तो डर गो रे, ए दादा, अब मैं कैसे करूं रे? वाह रे साले चिरपोटी बंगाला, ते मोला इहा करबे रे, आय? चल बे, बता, का कहे बे? का दिक्कत हे तोला? जल्दी बता। अबे, वो का हे रे, वो हा नहीं जानत रे, वो वाला बात ला रे ते हा। कदे वाला जी? अरे, वाला हा, एकदम भारी हो गे तेन वाला। देख भाई, सोच में बता देबे तेनो ठीक हे, नहीं बताबे तेनो ठीक हे। अब बता तो नहीं आता, ले भाई मत बता, अउ का की डरन हम? अरे, अरे, सुन ना रे, बता दूं तोला, सुन ना रे, साले एक एक कन में एकदम, एक कन तो सोचे उचे के मौका दे करबे महू ला, हैं? एक कन लेट में बताहूं कहिथों तेनो नहीं समझो तहूं मन ह। हमन कहीं इहां रे भोभला डॉन, तेन में ते एकदम लेट में बताबे, हमन तोला सर्च मारे के मौका देबो। भाई बताबे त बता, नहीं त मोरो काम हे। अरे, ओ दिन हमर घर बाबू ना मोला बाजार ले गे रहिस भाई, त बाजार में मैं अतके भर कहे हूँ कि मोला ना गैंठा वाला समोसा खवा दे बाबू, इसे ये त नहीं खवाइस भाई। हत रे साले भोभला, एकरे बर रिसा हस रे, हत तेरी मैया की हत तेरी। मैं ह साले कहीं आन मान सोच डरे हों गा, चल तो मोर भाई ला का कर दे हे, कोन ह कैसे कर दे हे इसे, साले ही बात बर गा। हाँ, चल बे, साले, चल मिलबो कल, कृष्ण जन्माष्टमी हे रे, कल जर मिलबो, उपास रहिबे नहीं रे टुरा, हैं? बेटा भोभला डॉन ला इसने समझे करे, हैं? बेटा हर कृष्ण जन्माष्टमी के उपास रहिथे भोभला डॉन ह। देखबे यहू साल रे, अहू ना रंगा रंग बनाही बेटा, देखबे। तुमन ला मजाक लगथे रे, चल बे, कल मिलथन। साले हर साल रहिथों कहाथे, साले ही साल तो खुदे पता चलिस कि ते ह उपास रहिथस कहिके। अब देख ले साले ल कैसे फांकी मारत हे। वो साल भी इसने तो कहे रहे, पूरा तक के रहूं, पूरा तक के रहूं, ऐसे कहिके। खा हस साले, बरा रोटी तान के हकन के हुकरत भुकरत ले। ऊपर से साले सोहारी सन में वो सेवई वई बनवा रहे, तेनो खा डरे, अउ हमन खा डरे। न जी? आ भैया, वो तो मजाक हे रे। अबे साल हो रे, पूरा हो गो रे। माँ कसम भाई, पूरा हूँ मैं। इधर देख लेबे ते ह, तोरे सर रहूँ, मैं एक कन कहीं नहीं चीखूँ, हाँ। ओला तो समय बताही भाई, मैं काय बताहूँ। चल, चलथन अभी घर डहर, है नी, सोबो ओबो, तब कल देखथन। हाँ, ले तो चल। डोकरी दाई, कहाँ तो? निकल तो ते हो, डोकरी दाई। काय रे बेटा भोभला, का होगे तोला? एकदम जोर जोर से चिल्लात हस, कुकुर भेड़ा बक के। बता, का होगे बेटा? फेर ते कर देस ना दिल जले वाला बात। ते अपन लइका के आवाज नहीं चिन्ह सकत हो, वह कुकुर भेड़ा किथस। ए दाई, मोर लइका ल बुरा लग गे, मोर भोभला डॉन ला बुरा लग गया, हैं? मोर बच्चा को बुरा लग गया क्या? बुरा लग गया? तब बुरा नहीं लगी हो, हैं? ठाड़ उपास में होते हैं, एकदम कचर्री काम करत हस। मैं उपास हों, नहीं जानस कते हैं। का? उपास? का? उपास हस? का चीज के रे? कृष्ण जन्माष्टमी के उपास में है आज, नहीं जाने का डोकरी है। ये डोकरी कैसे करथे रे, वह मुंह काला छिथे। अरे भाग ना वो। रोगहा नहीं तो, हर साल उपास हों, उपास हों किथस, अउ हर साल एक धुनाही गंजी भात ल पूरा खा डरथस, हैं? अब मैं अपन घर बर रांधथों, तहूं चगल डरथस तोला। लेकिन कुछ नहीं होना वो, ये साल मैं नहीं खाऊं, हाँ, मोर बर मत रांधबे ते, हाँ। मैं ये साल खाबे नहीं करूँ मैं कुछ ला। हाँ, ये साल पूरा व्रत रखूं, हाँ। चुप रे भड्डू, बहुत साल तो कहे रहे अइसनेच कि मैं नहीं खाऊं बड़का दाई, एको कन नहीं खाऊं डोकरी दाई, ऐसे कहिके। अउ आहस, अब मिही खात रहूं, तेला धुनाही गंजी ल मांगे, अब कोट कोट ले भर डरेस। अब जाके मैं देखा तो मोर बर एक ठन चिथा नहीं बचे रहिसे। भूखे सोए रहूं रोगहा, मैं भूखे, मैं रहूं तोर साथ उपास, तैसे हो गे रहिसे। काबर नहीं समझे? ये साल उसन कुछ नहीं होय, कुछ करे नहीं लगे तोला। मैं तो हूँ ना, ये साल एकदम पक्का वाला उपास हूँ मैं, हाँ। ले ना रे रोगहा, ओला भगवान बताही अब ते काय वाला उपास हे। हमर सन तो पूरा खेल रहे हस, हम तो पूरा वाकिफ हो गए हन तोर से। ले तब नहीं रांधन भाई, हमरे भर भर रांध लेबो। मरत ले काय रांधबे रोगहा ला, है नहीं? ले चल जा बेटा, ले तोर बर ना शाम कन खीर पूड़ी बनाहूँ मैं। हाँ ले तो मैं गली डहर जात हूँ। हाँ, हाँ, ले जा। चल तो गली डहर जाके पता लगा जाए कौन कौन उपास है। हाँ, मैं तो हूँ भाई उपास है। कितना सुंदर तुझे रब ने बनाया, दिल करे देखता रहूं, दिल करे देखता रहूं। कितना सुंदर तुझे रब ने बनाया, दिल करे देखता रहूं, दिल करे खाता रहूं। तोला चटनी संग खावं, धुन कढ़ी संग खावं, कढ़ी संग खावं, धुन चटनी संग खावं, खावं तोला मैं बोज बोज के खावं। उई, माने नहीं माने मोर भूखा पेठा, माने नहीं माने भूखा पेठा। कैसे भाई चिपरू, का गाना गाथस, काला खाहूं खाहूं किथस? अच्छा, तैं हस रे भोभला डॉन। अबे, मैं ह जात हूँ होटल, चल जाबे त मोर संग। आज बेटा चल, तोर भाई खवाही तोला। आज कृष्ण जन्माष्टमी ने, चल, मैं खवाहूँ तोला। बेटा, आज बहुत बड़े दिन हे रे, हाँ। सही में रे, ते खवाबे रे, ऐसे मत कहा बेटा, मैं चल दूँ, हाँ। अरे चल ना रे, खा लेबे, एक ठन ला खाबे, हैं? एक ठन समोसा चल खाबे, अउ काला खा डरबे, है नी? हाँ भाई, बने त कहाथस, खाए बर तो एक ठन ला खाहूँ। चल त जाबो। अरे चल, चल तोर भाई खवैया, चल तो तें भला। चल त चल, चल थन, चल भाई चल। ले लो भैया, ले लो गरम गरम समोसा, जो खाए ना पछताए, खाए वो भी पछताए। ले लो, ले लो, ले लो, गरमे गरम, गरमे गरम। अभीच निकालहूँ भैया, गरमे गरम सेंक के एकदम पछीना उछीना तेल उल मिला के एकदम स्वादिष्ट बने भैया। ले लो, ले लो, ले लो, गरमे गरम, गरमे गरम। दे गा भैया, दू प्लेट दे, हकन के सारे ला चटनी बोर के। हाँ बेटा, हाँ, हाँ, ए ले, ए ले। ए, पूछ ना रे, कैसे रुपया लगा हे तेला पूछ ना रे। ओला काला पूछबे निपोर के, रेट का हे? 20 रुपया प्लेट होही, अउ का? हाँ। ए बेटा, धर। हाव, हाव, ले दे। ले बता, कतना रुपया होइस गा? वही होइस बेटा, 50 रुपया ताय, अउ कतेकन देबे गा? 50 ताय गा। हैं? 50? 50 कैसे होइस गा? एखर तो 40 होही ना, दू प्लेट के। ओ, तेहा ठीक कहत हस बेटा, त चटनी के नहीं जोड़हूँ रे, हैं? चटनी तो अलग देहूँ ना तोला। त चटनी का मोर बर दे हस, हैं? चटनी तो तोला देच ले रखी ना। समोसा ल दे त अइसने का, अइसने खाबो, सुक्खा सुक्खा। कते मोला। अरे नहीं रे टूरा, चटनी के देच ले लगही बेटा, मही कतना महंगा होगे जानत हस ना तेहा। अरे मही महंगा होए मैं समझत हूँ कका, त मही हमरे मन बर महंगा होए का? हम मन ला नहीं दे सकत का आज बर, हैं? साले, ते सोझ में देबे, टेरगम देबे। देबे नहीं रे टूरा, त हकनो तो ना, हैं? कुहराव, मारो माड़ी माड़ी रे, हैं? अरे दे दे ना रे टूरा, जबरन। साले, 50 रुपया बर तोर मुंह काला फुलो दे, ओखर ले हॉस्पिटल में खर्चा हो जी। चल बे, दे दे, मानथे बात ला, चल। चल बेटा, दे दे, चल दे दे। ए ले, ए ले, ले, ए दे, ए दे। ए, मैं तो मजाक करत रहूंगा। एकदम तहूँ, मैं मजाक करत रहूँ। ए ले, ए ले। भगो बे, साले हो, कहाँ कहाँ ला जाथे बिहने बिहने ले। भगो मेर ले। चल रे टूरा, वो फार्म में लगत भाई, कोहरा उरा दी मैं। ये दे, चल भगबो, भगबो, चल। चल अबे तहूँ एकदम रिसाय बक कर दे हस। का 10 रुपया तो रहा लगे रे, तहूँ एकदम साले। भाई भोभला, तें नहीं जानत भाई, वो 10 रुपया मैं कहाँ से लाय रहूँ भाई? तैं समझत नहीं यार, ओला मैं ना साले गुड़ाखू ल लुहूँ कहिके रखे रहूँ बे। साले गुटखा उटखा खा लूँ, बचत पैसा देख के। वहू ला साले दुकान वाला मंग रिस यार, यार, शिट यार। ए यार, त तैं रोए वाला शकल बना रे बे, त का खाए मजा ही जी, हैं? तहीं बता मोला, खाए मजा ही का, हैं? चल बे साले, एकदम छोटे छोटे बात ला, चल बे, भुला जा ना। काला भुलाओ रे भाई, हैं, मैं काला भुलाओ रे। मोर दाई ह ना सोय रिहिसे, त ना मुड़ेसा तेरी दबाय रिहिस तेला खींच के लाय रहूं बेटा, तें काला जान रे, हाँ। तें नहीं समझत रे, दुख पीरा रे भाई। त चुप रहिबे नहीं टूरा, दे बे चल, साले, समोसा ल दे, जुड़ात भर हे, साले खातेन ते साले अपन दुख पीरा ल बताथे, मैं हन दुनिक में, हाँ, चुप। हाँ ना यार, साले बला ले, तेखर मतलब साले ह कचहरी करत हे, चल बे चुप, चुप साले चुप खान दे। ए लेन तो भाई, ए लेन खाना रे, ते काबर चिल्लात हे? ए ले, ए ले भाई, ए ले। चल, ले चल, तहूँ खा। अरे, यह का स्वादिष्ट हे बे, तभे किहिस का हरे? साले ला, ये से बनाता हूँ, वो से बनाता हूँ, दुनिया से बनाता हूँ, दाढ़ी से बनाता हूँ। हाँ, हाँ, बे, एक मिनट, हाँ, बे। तैं खा रे भैया, मोला खान दे, तब मैं बतात हूँ तोर कैसे हे। अरे, तो भाई, देख के चल बे रे, अरे, खास नहीं रे, बोले रे, हैं? खा ना रे साले, बहुत मजा ही रे, खा ला, चल। हाव रे, साले का गजब मिठात गा। आहा, सा। चल भाई, आज के होगे, बने बने खवा देते हैं। ले भाई, एक आध दिन अउ मिलबे, हैं? हाँ, ले भाई। वाह रे साले, आज मैं खवाहूँ त काली तें खवाबे। अइसन तो बनही बे, साले त मैं ही चकाए उजारो रे पैसा ला। हैं? त जी, आज मैं खवाहूँ त काली तें खवाबे। अइसन तो बनही भाई। ले, खा ले बे, जियत रहूं त। साले तहूं ओकरे बर चिल्लात हस। ले, खाओ ले बन। कैसे बे, साले चिपरू हो, तुंहर काय पार्टी चलत हे मेर? अरे भाई घुंघरू तहूं यार, एकदम लेट कर देथे यार, खतम होही तबाह भाई, एकदम बुरा लगे यार मोला यार, खा रहे भाई। अब इच्चे समोसा ना झिल्ली ल खा के, ओदे तनी फेंकेन भाई, जा देख बे, देख ले भाई। अबे साले भोभला, त तेंह उपास हस का रे? हैं? उपास? साले तैं ह मोला कसम खाय रेहेस ना, आज के दिन नइ खांव कहीं कुछु ला, इसी के। आज तो एकदम फिक्स हे मोर बंदा, एकदम फिक्स हे इसी के। अरे तेरे साले तो यहू साल फिक्स नइ होइस गा, तैं कदे साल फिक्स करबे रे? ये सब हे ना भाई, ये साला ना चिपरुक से होइस हे, इही ठठाबो। साले ओला काय मारबे बे? साले तैं खुद अपन ऊपर कंट्रोल नइ कर सकत हस। चल बे, साला तुंहर ऊपर अधिकार हे तुंहर, मैं तुंहर संग नइ घूम सकंव भाई। साले तोर दाई ह एकदम इज्जत से बिचारी ह, काय काय रांधत हे, अउ ते काय काय खा के उबर गे। साले तोर दाई बिचारी ह एकदम वहाँ आँखी में एकदम काला काला लगा के बिचारी ह वहाँ चूल्हा उल्हा बार के वहाँ भुंजावत हे अपन ह तावा में, अउ एला देख ले सारे ला। नहीं भाई भोभला भाई, अइसन नहीं करना चाहिए यार तोला। हाँ, अइसन नहीं करना चाहिए भाई। तोर दाई बिचारी एकदम भुंजा उंजा के काय काय बनात तोर बर, मोर नाती हे उपास हे, तो अइसन नहीं करना चाहिए भाई। साले नकटा, तहीं ह चल तो भाई खवाहूं के हे, अउ चल तो साले तहीं मोर हे, रुक तोला आज ना भसेड़न दे तोला, हाँ। ये दादा, ये मोला मार डरही रे, भागे जा दादा, ये सारा भोभला ऊपर भूत सवार हो गे, हाँ, मोला जाए जाए मेर ले। रुक, रुक, सारा बेटा रुक, रुक, रुक तो तैं, तोर बर आत हूं मैं। तैं हट ना रे, हट ना रे टूरा, तैं हट ना रे। चुप बा, साले, ओखर ऊपर चिल्लात हस, साले, तहीं केहे होबे खाबो के तभे तो गे हो ना, हैं? तोला कुछ सुरता नहीं रहे बे, सब चीज के जानथस। साले, उपास हो। चलो तो संगवारी हो, वीडियो ल इही मेर खतम करथन। अब एखर तो इतने रही साले ह, ये तो आज खाथे, कल जब भुला जाथे, तेन ला एला काला पता रही का हे, का हे। तो आप मन मोला कमेंट करके बताओ कि आप मन भी अइसन होथे आप मन के साथ, आप मन रहिथो उपास तो भुला जाथो, ऐसे वाला कुछ है नहीं। ले तो कमेंट करो, वॉचिंग करो भैया, जल्दी जल्दी देखो, और सब्सक्राइब नहीं करत हो भैया तुमन ह। ले चल मिलथन अगले वीडियो।